बाण सरमाणे की, छोरी मैं हरियाणे की, छोरी मैं। राम राम जी सारयां नै, और किसे हो सारे? उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे, स्वस्थ होगे, मस्त होगे और सारे अपने अपने कामां में व्यस्त होगे। तो जी स्वागत है आपका अपने एक और नए व्लॉग में। आज दिन है मंगलवार का और आज का व्लॉग मिलेगा आपने बुधवार नै देखण नै। तो गाइज, पूरा व्लॉग देखियो और अपना सपोर्ट बनाइयो, लाइक कर दियो वीडियो नै, शेयर कर दियो और जिनने सब्सक्राइब नहीं कर रख्या वे सब्सक्राइब कर लियो जरूर। तो गाइज, सुबेरे सुबेरे का टाइम है, मैं उठ ली हूँ और एक लोटा पाणी का बाहर गेट के ऊपर डाल दिया है मैंने। आज मैं थोड़ा सा अपना कत्ती हरियाणवी बोलण की कोशिश करूँगी, जड़े ती मेरी कोशिश होवेगी। तो आप इस हरियाणवी बोली नै भी अपना प्यार दियो। तो गाइज, मैं उठ के आ गई हूँ रसोई में और सबतै पहला तो मैं यो आपने दिखा दूँ, यो दही जमाण ती लेके आई थी, मिट्टी की या कुल्हड़ सी थी या छोटी सी मटकी, लेकिन इसकी हालत देख लो आप, कितनी भूंडी होगी है। इब इसका पेंट वेंट मार के या सुथरी बनानी पड़ेगी। तो गाइज, उसके बाद में मैंने अपना पानी पी लिया है हल्का सा नवाया करके, और इब मैं बना दूँ चाय। मेरी चाय धर लूँ मैं और इसमें डाल दूँ पत्ती और चीनी और थोड़ा सा डालूँगी इसमें अदरक, क्योंकि अदरक के बिना तो मन्ने चाय अच्छी लागती है नी। और इब मौसम चेंज, थोड़ा सा मौसम बदलना। तो गाइज, दूध ल्या के छान के नै धर दिया है गरम करके, और फिर आ गई थी मैं ऊपर छात पे। तो इब आपने दिखाऊं, सूरज देवता लिकड़न लाग रहे सैं और बादळां नै चीरते हुए अपनी, देख लो, प्रकाश चौगरदे नै फैला रहे हैं। तो गाइज, तड़के तड़क का मौसम है और चिड़िया चहकाण लाग रही हैं। आपने आवाज़ भी सुणती होगी, चौगरदे नै तै चिड़िया की आवाज़ आवै। कबूतर भी लाग रहे हैं और बंदर भी आ रहे हैं छातां पे। और म्हारा आ रहा था पानी, देख लो बंदर के काम देख लो आप। और गाइज, पानी आ रहा था तो मैंने छात धो दी है और इब मैं लगी सूं मेरे ये जो छोटे छोटे पेड़ पौधे थे इनमें पानी देण। तो मैं इब अपने इन छोटे मोटे पेड़ पौध्यां में पानी दे दूँ और जो परे नै दूसरी साइड में रख रखे, दूसरी कन्ना रख रखे हमने, तुलसी है, जो मेरे और पौधे हैं, उनमें भी डाल दूँगी। और मेरा लीला ड्रम मैंने धो के नै और भर दिया है। और गाइज, जै छात नै मैं एक दिन छोड़ के एक दिन ना धोऊँ, तो बंदर इतनी भूंडी हालत कर दे हैं, तो मन्ने धोनी जरूरी होवै सै। और गाइज, ये देखो, बजरंग बली महाराज के दर्शन कर लो आप भी सारे के सारे। तो तड़के तड़क ये देखण नै जरूर मिल जावेंगे। और देखो, खड़्या होकर देखा है बंदर, आपने देख्या होगा वीडियो में, मैंने आप तै दिखाण ती ये करया था, यो थोड़ा सा जूम करके दिखाऊं थी, फिर दोबारा खड़्या नहीं होया, मैं सोचूं थी दिखाऊंगी। और देखो कितने सारे बैठ गए हैं छातां पै आके नै। तो ये मेरे हैं पेड़ पौधे, इनने देख कर मेरा दिल हो जावे है खुश। तो इब मैं चालूं नीचे। तो गाइज, पानी आ रहा था, तई मोटर नै कर दूँ बंद, कि ऊपर की होगी है टंकी फुल। और ईब मैं काढूंगी झाड़ू। तो ये पायदान जो थे, इनने झड़का के नै धर दूँ। उसके पाछे मैंने झाड़ू काढ दी गाइज, और ईब लागी हूँ मैं पोचा मारण। पोचा जित के वाइपर गेला मारणा उड़े का वाइपर गेला, और हाथ गेला मारणा उड़ा हाथ गेला मार दूँ हूँ। और ईब तै मन्ने कई दिन हो गए पोचा मैं ए मारूँ, जब तै सानिया बीमार होई है। तो गाइज, बेड के नीचे हाथ नहीं जाता, तो मैं वाइपर के साथ में मार दिया करूँ। तो ये पोचे नै पूरा करके फिर मैं आ गई थी आगरले हिस्से में। तो पहला तो या पानी की, ताते पानी की जो टंकी है म्हारी, या भी नीले रंग की है, मजाक करूँ हूँ गाइज। तो इसने भर दूँ एक बार धो के नै, क्योंकि जो सप्लाई आला पानी आवै उसमें आवै रेता घणा, रेती भी आ जावे है। तो यो भर दिया है और इसने ढक के धर दूँगी। फिर गाइज, मन्ने यो आगरला हिस्सा घर का सै जो म्हारे का मेन एंट्री, या भी धो दी है। और इब झाड़ू पोचा हो गया है कंप्लीट और घर हो गया है चकाचक। टाइम देख लो आप, 11 बज के 5 मिनट हो गए। और कपड़े भी धो के सुखा दिए हैं, कुछ डाल आई थी ऊपर और कुछ डाल दिए हैं नीचे। और ईब तई जितने भी कासण थे म्हारे, ये धो दिए हैं मन्ने और स्लेप पे मार दिया लत्ता फिर दोबारे तै। और गाइज, या पर्ची बना रखी थी सब्जी की, तो सब्जी ल्याणी थी और सब्जी बनाई थी ईब तड़के बनाई थी आलू की। तो इब या ढक कर रख दी है, या बच गई है। और दूध भी हो गया है ठंडा, इब मैं रख दूंगी इसने फ्रिज में। मलाई आ गई है, तो इब इसने रख दूँ फ्रिज में। और गाइज, काम करते करते फिर चाह का मिल गया मन्ने ऑर्डर, तो इब मैं चढ़ा लूँ एक बार चाह। मैं तो पीऊँ नींगी या चाह बनाऊँगी मैं इनके पापा की, तो थोड़ी सी चाय बना के न इनने दे दूँ। इसके बाद अंशु आ गई थी और म्हारी माँ बेटिया की होगी थोड़ी सी अलबाद शुरू, क्योंकि अलबाद करे बिना ना अंशु का जी लागता और ना मेरा लागता। आप देखो ए हो सारी आणा व्लॉग में। और गाइज, फिर मन्ने जो चप्पल जूते थे, मन्ने सारे धो के धर दिए। इनके स्कूल के भी थे, क्योंकि धूल माटी जम रही थी और कई दिन हो गए थे। तो ये बाकी ये बताओगी आपने अंशु। और थोड़े बहुत कपड़े धोए गाइस, धोने लग रही है, मतलब कपड़े तो धोने लग रही है। और मैं प्याज लेकर जाऊंगी। कहाँ प्याज? मैंने नो भी नहीं बेरा किधर है, कित प्याज? पूछ के आने पड़ेंगे। मी, ए मी, प्याज कित है? ठीक है। और इस खाट के नीचे सरका रखी है, मन्ने के बेरा कितनी है। आए राम रे, पागे दिखाऊं गाइस। तो गाइज, रोटी पानी खा लिया था और जितने भी कासण थे वे सारे मांज दिए और फिर रसोई ने साफ करके मैं आ गई थी कमरे में। फिर जितने कपड़े काल के धोए ओड़ थे, मैं लगी उनका प्रेस करण और प्रेस करके मन्ने कर दिए ये फारिग। अर इब इनने जचा दूँ एक बार अलमारी में, क्योंकि अलमारी में नहीं जचाऊंगी तो फिर ये बाहर धरे लागेंगे भूंडे। और जो आज इब धोए हैं मन्ने, उनने निपटाऊंगी मैं काल। तो मेरी अर सानिया की चर्चा चल रही थी नए लत्त्या के ऊपर। या कह थी, "मम्मी, नए लत्ते क्यों नहीं पहरया करे?" मैं नू कहूँ थी, "बेबे, नए सूट गर्मी में सवाते कोन्या।" बस म्हारी माँ बेटिया की चल रही थी या ये थोड़ी सी कहा सुनी, कहा सुनी भी ना थी, सलाह मशवरा था। सानिया नू कहती, "मेरे ल्या दे फिर नए कपड़े, मैं पहर लूंगी।" मैं नू कहूँ थी, "गर्मी में क्यूकर पहरेगी? मन्ने तो इसा लागे है गर्मी में सवावे कोन्या।" क्योंकि मेरे नए सूट धरे सैं कई, और इनर आले तो पहरे नहीं जाते। तो भाई, मैं कहूँ हूँ आप तै कि मेरा काम हो गया है इब प्रेस व्रेस का ख़त्म। इब मैं करूँगी अपना थोड़ा सा यूट्यूब का काम और थोड़ा सा करूँगी सिलाई का काम। तो बस भाई, कुण कुण पहरना चाहवे गर्मी में नए कपड़े, मेरा तो कति जी नहीं करता। हाँ, सिमवाण ने तो कर जावे, बस पहरण ने जी नहीं करता। इस गर्मी ने देख के, इतनी भूंडी गर्मी पड़े से, जी दुखी हो जावे। सूती सूट होंगे वे तो सवा जावेंगे, और ये इनर आले तो कतिए बढ़िया नहीं लागते। फिर म्हारा टॉपिक चाल पड़ा मोटे पतले होण पे। तो सानिया बोल, मैं सानिया तै कहूँ थी, "तू कति सूख के न लाकड़ी होगी।" और सानिया कहवे थी, "मम्मी, तेरे सूट भी तो हो रहे हैं ढीले।" मैं नू कहूँ थी, "हाँ बेबे, मेरे भी हो रहे हैं ढीले।" इसके पाछे गाइज शाम का टाइम हो गया, सांझ का टाइम हो गया, सॉरी, सांझ का टाइम हो गया गाइज। और मैं ले आई थी साग पात जाकर न बाजार में तै एक बै इनके पापा गेला, क्योंकि आपने बेरा है, मर्द माणस तो छाट के ल्यावे नहीं, और मैं ले आई थी छाट के। तो इब मैं लेकर आई थी के के सब्जी, वो आप देख ल्यो, धर दी है मन्ने। इब गाइज सब्जी सब्जी धो दी थी और इब यो सांझ का दिए बाती का टाइम था, तो जोत बत्ती लगा दी है। और सानिया खासण भी लाग रही सै और बैठ के स्कूल का काम भी करे सै अपना। और या मेरे ख्याल तै, हाँ, इसके पापा ने दे दी सब्जी टेस्ट करण ती, तो या सब्जी टेस्ट करे है। ये मेरी माता जी बैठी है, आप तै दिखाई नहीं थी, मेरी माता जी आई थी दवाई लेण। जैसा कि आपने बेरा दवाई चल रही है, तो दवाई लेण आई थी। और रात अंधेरा हो गया, रात तक होगी है। और सानिया ने ले ली तो सब्जी, अंशु क्यों पाछे रहेगी, तो या भी घालण लागी, एक सानिया ने खा ली। तो भाई, किस किस के बालक करया करे ये काम, मेरे तो जरूर करया करे ये मन्ने। तो गाइज, ये करेले काट के धर दिए हैं, इनका नमक लगा दिया है। इब ये सारी रात धरे रहेंगे और तड़के बनाऊंगी ना धो का बढ़िया तरिया, और एक नंबर के बनेंगे। नमक लगा के छोड़ दो तो फिर बढ़िया बने हैं करेले। और गाइज, यो धनिया था, यो भी छाट दिया है, इसने भी सब्जी में डाल लेवेंगे। टाइम देख लो आप, 7 बज के 20 मिनट हो गए हैं और सब्जी बन के होगी हमारी रेडी। या है आज सब्जी पनीर की। तो देख लो, गर्मा गर्म सब्जी है, भाफ उठण लाग रही है। आ जाओ गाइज, आप सब ने भी खाणी होता है गर्मा गर्म पनीर की सब्जी और रोटी बनाऊंगी साथ में, क्योंकि सानिया का जी करा था कुछ चटपटा खाण का, फिर बाळक का जी कर गया, तो भाई बाळक की तो इच्छा पूरी करणी पड़ेगी। तो हमने बना दिया पनीर। तो गाइज, ये है सुबह का टाइम, ये प्राणी चल पड़े हैं खेत की तरफ। जैसा कि आपको पता है, मेरी मम्मी आ रही थी, तो मेरी मम्मी चल पड़ी है अपणी समधी और समधण तै मिलण, क्योंकि वे मेरी माँ याड़ा आ जाया करती फेटण ते ही। अर फेर इब की बार मेरी मम्मी बोली, अक इब तो थारी गोर भी पक्की होगी है, तो मैं ही खेत में जाके आऊँगी आज तै, क्योंकि मेरी मम्मी ने खेत आले घर में जाए होगे थे कई दिन, तो आज मेरी मम्मी फेट आवेगी उनतै। तो गाइज, मैं होगी हूँ इब अकेली, सानिया भी जा रही है स्कूल में। आपने तो बेरा ही होगा ना, आपने क्यूकर बेरा, मन्ने आप तो बताइए नी। तो गाइज, यो थोड़ा सा चून ठा के धर रख्या था, सानिया आओगी जब मैं बनाऊंगी इसकी रोटी। और करेले की सब्जी मैंने बना के कर दी है रेडी, जो तड़के बनाई थी, या देख लो आप। और एक नंबर की बन रही थी, इसमें काची आंबी डाल दी थी, प्याज, लहसुन, अदरक डाल के, और मस्त बन रही थी गाइज, आप देख सको हो। और पहला अंशु नहीं खाया करती करेले, इब तो लेकिन या भी खाण लागी। तो गाइज, आज का व्लॉग सै इतना ए, और अगर जरा सा भी बढ़िया लाग्या हो, तो वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। और मेरी हरियाणवी बोली आपने किसी लागी, या भी आप कमेंट करके ज़रूर बताइयो। एक कमेंट तो गाइज आज हरियाणवी बोली के नाम का है, और दूसरा कमेंट है जो डेली व्लॉग आवे उनके नाम का। तो गाइज, एक हाउसवाइफ की या दिनचर्या होवे है, रोज रोज के ये काम रवे हैं, लेकिन बेचारियां ना आराम भी नहीं है। तो बस आज के व्लॉग ने मैं करूँ हूँ आड़े बंद। उम्मीद करूँ हूँ आपने बहुत अच्छा लाग्या होगा। तो कल मिलेंगे एक और नए व्लॉग के साथ। तब तक के लिए राम राम, जय श्री श्याम, बाय बाय। अपना और अपनों का ख्याल रखें। Bye bye.